सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज गणेश चतुर्दशी है। देश भर में धूमधाम से मनावल जा रहल है गणेश उत्सव। हुगली ईदगाह मैदान में गणेश उत्सव मनावे के मंजूरी देलक कोर्ट। अन्ना हजारे केजरीवाल के खिलाफ खोललन मुंह। झारखंड के यूपीए के 31 गो विधायक रायपुर भेजल गेलन। आज तेलंगाना के मुख्यमंत्री चंद्रशेखर राव पटना अयतन, उ लालू और नीतीश कुमार से करतन भेंट। बिहार के मंत्री कार्तिक सिंह जे पहले कानून मंत्री हलन, अब उनका गन्ना उद्योग मंत्री बनावल गेल हे। गुजरात दंगा पर सुप्रीम कोर्ट बंद कैलक सभे सुनवाई। भारत के गौतम अडानी बनलन दुनिया के तीसर सबला अमीर आदमी। शोपिया में 3 गो आतंकी सभे के मार गिरौलन भारतीय जवान। अर्थशास्त्री अभिजीत सेन के होयल 72 बच्छर में मौत। जहानाबाद के केंदुई दरगाह भीर एनएच 110 पर हाईवा से कुचल के 35 से 40 गो भेड़ा भेड़ी के मौत हो गए। साथे साथे भेड़ पालक राम कृपाल भगत के भी हो गए मौत। बिहार में अब बालू हो जाए महंग, काहे कि बंदोबस्ती दर 75 रुपये प्रति घन मीटर से बढ़ा के सीधे दो बार 150 रुपये प्रति घन मीटर कर देवल गए। डीएसपी विनोद कुमार राउत के खिलाफ पटना, दिल्ली और गया के ठिकाना पर पड़ल छापा, भेटायल ढेरे अवैध संपत्ति। 2027 तक खुलत अंतरिक्ष में चक्कर लगावे वाला होटल। 2030 तक अंतरिक्ष में छुट्टी बिता सकत हन लोग। बर्फ पिघले से 10 इंची बढ़ जाए समुद्र के जल स्तर। ताइवानी सेना चीनी ड्रोन पर कैलक गोलीबारी। कनाडा बना रहलक है ट्रेन और हवाई जहाज के हाइब्रिड ट्रेन प्लेन। इराक में हिंसक झड़प है जारी। पाकिस्तान में बाढ़ से स्थिति बद से बदतर। अमेरिका चिनुक के बेड़ा पर लगौलक रोक। जैन धर्म के 10वां लक्षण पर्व आज से गया जी में शुरू होए, जे 10 दिन तक चलत। काम से गायब गया नगर निगम के 78 गो कर्मी के एक दिन के वेतन बंद कर देवल गए। फतेहपुर के रामपुर गांव में ताड़ के पेड़ से गिर के कुलदीप चौधरी के हो गए मौत। सोन पंचायत के मुखिया तरन्नुम खातून के शौहर वकील अहमद के एगो ऑर्केस्ट्रा प्रोग्राम में हर्ष फायरिंग करे के वीडियो हो रहा है वायरल। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में अफगानिस्तान बांग्लादेश के 7 विकेट से हरा के सुपर 4 में अपन जगह पक्का कर लेला। एशिया कप में आज भारत के मुकाबला हांगकांग से होयत। यूएस ओपन में सेरेना विलियम्स अपन अंतिम मैच खेल रहा है। फीफा अंडर 17 महिला विश्व कप में इस्तेमाल कैल जाए वीएआर तकनीक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम अभी बेरुखा है, एकदम कड़कड़ धूप है, गर्मी खूब पड़ रहा है। पानी बरसे के तो उम्मीद जगह है, बाकी पानी बरस न रहा है। देश के कैकन इलाका में आदमी बाढ़ से तबाह, तब हमनी सुखाड़ से तबाही। देश में कोरोना भी बढ़ रहा है। ये चलते कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क हो सके तो लगा थे। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।